श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतान शृण्वन् नोतिभिस्सेदसाधनं प्रणो देवी सरस्वती वाचेभिर्वाचिनीवती धीनामवित्रयवतो गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरि ओम भ्रातरग्निं भ्रातरिन्द्रगुं हवामहे भ्रातर्मित्रावरुणः भ्रातरश्विनः भ्रातर्जितं भूषणं ब्रह्मणस्पतिं भ्रातः सोममुतरुद्रगुं हुवेम भ्रातर्जितभगमुग्रगुं हुवेम वयं पुत्रमतिथेर्षो विदर्थात् आर्द्रश्चिद्ध्यं मन्यमानस्तु रच्यते राजा चिद्यं भगं वक्षेभ्यः भगप्रणेधर्भगः सत्यराजः भगेमान् धियमुतपदतन्नः भगप्रणोजनयको विरश्वैः भगप्रर्विर्भवन्तः स्यामः उदयधानीं भगवन्तः स्यामः उद प्रबुद्धोदमध्येन्नः वयं भगवन्तः स्यामः तुं तावगः सर्वहिज्यो हवीमे गणो भगपुरहेताववेह कमद्भरा योषसो नमन्था तदिघ्रावे वसुजये भताय अर्वाचीर्णं वसुभिधं वहन्नः रसमिवाश्वाभाजिनः वहन्तुरश्वावधेर्गौमथेर्नौशासः वीरमधेर्सतमुच्छन्तु भद्राः भृतं दुहानागं विश्वधप्रवीणाः योऽयं पादस्वस्तिभिः सदा नः यो मा आग्नेर्भागिरगं सन्तमता भागं सुगेर्षते अभागमग्ने तं कुरु मामग्नेर्भागिनं कुरु योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति चन्द्रमा वा अभां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति एवं भेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति अग्निर्वापामायतनम् आयतनवान् भवति यो अग्निरायतनं वेद आयतनवान् भवति आपो वाग्निरायतनम् आयतनवान् भवति एवं भेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति अग्निर्वापामायतनम् आयतनवान् भवति योऽग्निरायतनं वेद आयतनवान् भवति आपो वाग्निरायतनम् आयतनवान् भवति एवं भेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति वायुर्वापामायतनम् आयतनवान् भवति यो वायोरायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै वायोरायतनम् आयतनवान् भवति एवं भेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति असौ वै तपन्नपामायतनम् आयतनवान् भवति यो मुष्यतपत आयतनं वेद आयतनवान् भवति आपो वा मुष्यतपत आयतनम् आयतनवान् भवति एवं भेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति चन्द्रमा वापामायतनम् आयतनवान् भवति यश्चन्द्रमसायतनं वेद आयतनवान् भवति
आपो वै चन्द्रमसायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति नक्षत्राणि वापामायतनम् आयतनवान् भवति यो नक्षत्राणामायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै नक्षत्राणामायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति पर्जन्यो वापामायतनम् आयतनवान् भवति यः पर्जन्यस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै पर्जन्यस्यायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति संवत्सरो वापामायतनम् आयतनवान् भवति यत्संवत्सरस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै संवत्सरस्यायतनम् आयतनवान् भवति एवं वेद यो अप्सुनाभं प्रतिष्ठितां वेद प्रत्येव तिष्ठते राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ न कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैके अमृतत्वमानशो हरेण नागं निहितं गुहायां विभ्राजते दध्यतयो विशन्ति वेदान्तविज्ञानसुनिश्चितार्था संन्यासयोगाध्यतयः शुद्धसत्त्वा ते ब्रह्मलोके धुपरान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ते सर्वे तक्रं विभापं परमेश्वभूतं यत्पुण्डरीकं पुरमध्यसग्गस्तम् तत्रापि दघ्रं गगनं विशोकस्तस्मिन् यदन्तस्तदुपासितव्यम् यो वेदाधौ स्वरप्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य यः परः स महेश्वरः ॐ सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् जय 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 गणनायका जय जय विघ्न विनाशका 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 हे शुभमङ्गलदायका विद्या बुद्धिप्रदायका हे शुभमङ्गलदायका विद्या बुद्धिप्रदायका गजवदना गौरीनन्दन गजवदना गौरीनन्दन गजवदना गौरीनन्दन गजवदना गौरीनन्दन गङ्गाधर शिव शम्भो नन्दन गङ्गाधर शिव शम्भो नन्दन गङ्गाधर शिव शम्भो नन्दन गङ्गाधर शिव
गणनायक जय जय विघ्न विनाशक जय गुरु साई राम जय गुरु साई राम जगत गुरु सत्य साई राम जय गुरु साई राम ब्रह्म विष्णु शिव साई राम ब्रह्म रूप साई राम माता पिता गुरु साई राम जगत गुरु सत्य साई राम जगत गुरु सत्य साई राम जय गुरु साई राम जगत गुरु सत्य साई राम जय संतोषी माँ जय जय साई माँ जय संतोषी माँ जय जय साई माँ जय संतोषी माँ जय जय साई माँ संतोषी माँ जय जय साई माँ जय जय साई मंगल करनी माँ साई संकट हरनी माँ लोकपालिनी माँ साई त्रिशूलधारिणी माँ साई त्रिशूलधारिणी माँ लोकपालिनी माँ साई त्रिशूलधारिणी माँ संतोषी माँ जय जय साई माँ जय संतोषी माँ जय जय साई माँ जय जय साई माँ ओम नमः शिवाय नमो नारायण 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 ओम नमः शिवाय नमो नारायण
शांति शांति समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु शांति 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 जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की।